देखनी अनु एक करा के कह जाला पावर स्टार पवन सिंह के पावर। सच में भैया सच में पवन सिंह जी वो लाइन कहले रहन, उ लाइन तनी गुस्सा में कह देले रहन, ओकरा के नेगेटिव लिखल गई रहे, में बहुत कुछ बात कहले रहन। यादे बानू हम जौन कहनी उहे तो करे के बा, हम जौन लकीर खींचम वो लकीर पर सबके रेंगे के बा। और एगो औरू बात कहले रहन कि आज भोजपुरी में जेकरा के आप लोग कल्पना भी ना कइले ओखम जानू ओकरा के नचाई। आ सच में आज छोड़ी ना, जब से लॉलीपॉप गाना आइल बा तब से पवन सिंह के गाना पे पूरा देश दुनिया के सेलिब्रिटी हर हस्ती झूमल बाड़े, हर सेलिब्रिटी झूमल बाड़े, हर नेता बड़ जितना भी व्यक्ति बाड़े। अंबानी के घर में देखबे कहीं का आओ गाना का इतना डिमांड रहे कि पावर स्टार पवन सिंह के उनकर लड़का स्पेशली डिमांड कइले कि गाना डीजे पे ना बाजे के चाहिए, जेकर जो सिंगर बड़े उनका के बोला सामने परफॉर्मेंस करस, कहे के गाना के क्रेज रहे, लॉलीपॉप के क्रेज रहे, पावर स्टार पवन सिंह के वो पावर रहे। जी भैया एक सिलसिला में एक बार फिर से पवन सिंह के नया बॉलीवुड सॉन्ग जौना गाना के नाम बा चुम्मा। जी हाँ भैया चुम्मा गाना जौन की विक्की विद्या के वाली वीडियो, राजकुमार राव और तृप्ति डिमरी के जौन फिल्म आइल बा वो फिल्म के गाना हटे, जौन गाना एक बार फिर से बाज रहल बा बिग बॉस में। ऐसे तो बिग बॉस में बहुत सारा पवन सिंह के गाना बाजल बा, लॉलीपॉप से लेके और भी कई गो गाना, जेमे एक बार फिर से बॉलीवुड के दूसरका गाना जौन की पवन सिंह के हटे वो आइल बा और वो गाना एक बार फिर से बॉलीवुड में बाज गिल बा। देखबे के जौना में हमनी के बॉलीवुड के सलमान खान, जेकरा के भोजपुरी में पवन सिंह के ही सलमान खान कहे जाला, और पवन सिंह सलमान खान के मानबो करेले और कहीं ना कहीं उनका नियन तनी दिखबो करेले, लागबो करेले, और भगवान के देखी कृपा उनके नियन तनी इनको लाइफ में जो इवेंट हो रहल बा, घटना भइल बा, तनी मुनी मैच करेला, जो भी दर्शक बाड़े मिलावेले इस चीज के। और पवन सिंह के भी बहुत दिली इच्छा बा कि एक बार सलमान खान संगे काम कइल जाओ, काहे कि बहुत पहले इंटरव्यू में पवन सिंह जी कहले रहन कि लॉलीपॉप 2 के जब बात होत रहे कि लॉलीपॉप 2 कब बनी, तो पवन सिंह तो अभी शुभंकर मिश्रा के न्यूज में बोल देले है कि लॉलीपॉप एकइए बा, एकइए रही, अभी 2 के कोनो मूड नहीं खे। लेकिन पहले चर्चा होत रहे तो पहले कहले रहन कि अगर लॉलीपॉप हम बनाइबो करम तो चाहत नहीं, में सलमान खान के साथे हम उमे ठुमका लगाई। जी भैया तो पावर स्टार पवन सिंह के चुम्मा गाना पे सलमान खान बिग बॉस 18 में जब राजकुमार राव अपन फिल्म के प्रमोशन करे गई रहन तो उनका संगे ठुमका लगैले बड़े पावर स्टार पवन सिंह के सिग्नेचर स्टेप भैया, जो सिग्नेचर स्टेप पवन सिंह कह जाला, जो आज पूरे बॉलीवुड पूरा इंडिया पवन सिंह के सिग्नेचर स्टेप कर रहल बा ठुमका, जो उनकी भोजपुरी ठुमका हटे, जे पर सलमान खान भी ठुमका लगा के पवन सिंह के मान सम्मान इज्जत और लेवल पे बढ़ा दिले बड़े। एक बार फिर से पावर स्टार साबित कर दिले बड़े कि बॉलीवुड के हर बड़स्ती के अपना गाना पर नचा दिले बड़े और नचा रहल बड़े। आप लोग देख रहल बन। एक बार फिर से वीडियो कैसा लागल सब जरूर बताइम जा, कमेंट करी जा, आप लोग के का राय बा अपन राय नीचे कमेंट सेक्शन में जरूर बताई जा, और कितना आप लोग खुश बन जा, ऐसे प्यारे से बने रह जा। जय भोजपुरी एकता बना के रखी जा, हमनी के भोजपुरी और आगे बढ़त रहे।